नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगी हो, आज के वीडियो में हमन बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के किंग कहे जाने वाले मन कुरैशी जी के बारे में, जेकर नवा फिल्म आत हवय, जेकर नाम हवय मिस्टर मजनू। तो संगी हो, वीडियो ला अभी से लाइक कर दे रहा, अगर आप मन हवा मन कुरैशी जी के बहुत बड़े फैन अउ अनुकृति जी के बहुत बड़े फैन। अब वीडियो ला लास्ट तक जरूर देखिहा अउ कमेंट करके बताहा कि लास्ट में वीडियो कैसे लगी तेला। तो चला वीडियो ला स्टार्ट करथन। तो संगी हो, जैसे कि आप मन जानत हव मिस्टर मजनू, जेकर पोस्टर आज लॉन्च कर दिए गए हवय सुंदरानी चैनल में। तो संगी हो, वही सुंदरानी चैनल से लेकर हम आप मन तक जानकारी पहुंचात हवन ए वीडियो में के पोस्टर रिलीज हो गए मिस्टर मजनू के, जेमा कि बहुत शानदार लगत हे। एमा के पोस्टर आप मन देख सकत हव, बीच बीच में का पूरा जतना भी पोस्टर दिखत हवय सब मिस्टर मजनू के ही हरे। तो मिस्टर मजनू के बारे में संगी हो आप मन ल बताना चाहत हव, मिस्टर मजनू में हवय एक नहीं, दो नहीं, तीन नहीं, बल्कि चार चार हीरोइन। जी हाँ संगी हो, चार हीरोइन रखे गए हवय मिस्टर मजनू में। संगी हो, जैसे कि आप मन अभी तक लव स्टोरी देखे हो छत्तीसगढ़ी में, एक हीरोइन, दो हीरोइन, लेकिन पहली बार छत्तीसगढ़ी फिल्म में ऐसे फिल्म लेके आत हवय लखी सुंदरानी जी के प्रोडक्शन में बनही, जेकर फिल्म के नाम हवय मिस्टर मजनू, जेमा कि चार हीरोइन रखे, जेमा के मेन एक्टर मन कुरैशी जी हवय अउ मेन एक्ट्रेस अनुकृति चौहान जी हवय, जेमन के जोड़ी के बारे में तो आप मन सब जानते हव, डार्लिंग प्यार झुकता नहीं, हंस झन पगली फंस जाबे, ए मूवी मन ला तो आप मन देखे हो जरूर। ए फिल्म म ए दोनों झिन के जोड़ी कतका बड़े ब्लॉकबस्टर साबित होथे, थिएटर मन म कतका भीड़ जमा करथे, एला तो कोई बताए के लायक नहीं है ये बात ह। तो संगी हो, फिर आप मन देख सकत हवा चारों एक्ट्रेस के मेरा पोस्टर। संगी हो, फिल्म के लिए तो मैं बेसब्री से इंतजार करत हूँ, काबर कि एकर जो पोस्टर ही हवय, वही ला देख के मोर एकदम दिल गदगद हो गए। पूरा फिल्म ला देखे पर पूरा मैं ह हलाकान हो गए हूँ। फाइनल तो अभी एकर रिलीज डेट वैसे तो अभी नहीं दिखाए गए, लेकिन जब भी जानकारी मिलही संगी हो, आप मन ला सबसे पहली मिल जाही हमन के चैनल में अपडेट। तो चैनल ला कर ले रहिहा सब्सक्राइब। और संगी हो, आप मन ला बताना चाहत हवं के छत्तीसगढ़ी के हर नया नया फिल्म के जानकारी आप मन ला हमन के चैनल में मिल जथे। आप मन ला यकीन नहीं होही तो आप मन मोर चैनल के अंदर में जाके चेक कर सकत हवा। छत्तीसगढ़ी के जतका नया फिल्म आथे ओकर बारे में डिटेल हमन के चैनल में आत रथे। चैनल ला कर ले रहा सब्सक्राइब। वीडियो कैसे लगी तेला जरूर बताहा, वीडियो ला कर लहा लाइक, और वीडियो पसंद आही तो शेयर कर दहा और कमेंट करके जरूर बताहा संगी हो। तो फिर मिलते हैं अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर आप मन ला हमर ये वीडियो पसंद आइस तो आप मन लाइक, कमेंट, शेयर करे के बाद हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो। और हाँ, बेल आइकन ला दबाना झन भूलो, ताकि हमर ये चैनल में समय समय पर आने वाला वीडियो के बारे में आप ला जानकारी मिलत रहे। तो देखत रहो।